न थींदो अगर क़यामत जे मैदान में कंहिं माण्हू जा हथ पेर ऐं चेहरो रोशन न हुजे। मुंहिंजे साईं फरमायो त मां इन निशानी सां पंहिंजे उम्मतुनि खे सुञाणींदुसि जो मैदान क़यामत में उन्हनि जा हथ बि रोशन हूंदा, उन्हनि जा पेर बि रोशन हूंदा, उन्हनि जो चेहरो बि रोशन हूंदो, पर जेकॾहिं कंहिं में इहा सिफ़त न हुजे माना सोनो आबी उनखे पंहिंजो उम्मती न कंदो। अगर मैदान क़यामत में आमिना जो लाल ईअं चवे त हे मुंहिंजो उम्मती कोन्हे को त तव्हां पाण अंदाज़ो लॻायो त उन बंदे जो कहिड़ो हशर थींदो। दुआ को अल्लाह तबारक व तआला असां सभिनी खे निमाज़ जे पाबंदी करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। दिल सां आमीन चओ। अल्लाह तबारक व तआला फरमायो पंहिंजे कलाम मुक़द्दस में इन्न सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर। ए ईमान वारो नमाज बुराइन खारो के थी, नमाज गलत कारन खारो के थी, नमाज फाश कारन खारो के थी, नमाज जेको आहे गलत बयानन खारो के थी, नमाज गुनाहन जे कमन खारो के थी। अॼु चवनि था असां नमाज भी पढ़ूं था लेकिन नमाज जो असर कोन थो थिए। अॼु नमाज भी पढ़ूं था लेकिन अॼु नमाज पढ़ण वारा गलत कारन में मुब्तला आहिनि। अॼु नमाज भी पढ़नि था लेकिन ज़ुल्म भी कनि था। अॼु माण्हू नमाज भी पढ़नि था लेकिन जबर भी कनि था। अॼु माण्हू नमाज भी पढ़नि था लेकिन नाहक भी कनि था। अॼु माण्हू नमाज भी पढ़नि था लेकिन ग़रीबन जो हक़ भी खाइनि था। अॼु माण्हू नमाज भी पढ़नि था लेकिन हिक ॿिए सां अदावत भी रखनि था। अॼु माण्हू नमाज भी पढ़नि था लेकिन मिस्कीननि ते मेहरबानी कान था कनि। अॼु माण्हू नमाज भी पढ़नि था लेकिन उम्मत मुहम्मदिया जो पास कोन था कनि। त पोइ कीअं चइबो त नमाज बुराइन ऐं बेहयाइन खां रोके थी? छो त अल्लाह तबारक व तआला फरमायो इन्न सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर। बेशक नमाज बुराइन ऐं गलत कारन खां रोके थी, नमाज फाश कमन खां रोके थी। ईअं समझबो ॼण त असां वारी नमाज बारगाह ख़ुदाबंदी में उन अंदाज ते पहुचे ई कोन थी जो नमाज उहो असर करे जो असां गलत कारन खां बची वञूं। असां ते लाज़िम आहे त असां पंहिंजी नमाज खे ठाहे ठाहे पढ़ूं। नमाज उहो ई पढ़जे जीअं पाक पैगंबर नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं मोहम्मद पाक जे सचन गुलामन नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं जनाब सिद्दीक़ अकबर नमाज पढ़ी, नमाज ईअं पढ़जे जीअं जनाब फारूक आजम नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं जनाब उस्मान ज़ुन्नूरैन नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं जनाब हैदर कर्रार नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं बीबी सुमैया नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं अम्मा फातिमा ज़हरा नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं हजरत अम्मार नमाज पढ़ी, नमाज उहो ई पढ़जे जीअं हजरत यासिर नमाज पढ़ी। खुदा जो कसम नमाज उहो ई पढ़जे जीअं करबला जे मैदान में नवासाए रसूल जनाब हुसैन इब्ने अली नमाज पढ़ी। उन्हनि जी नमाज जो अंदाज़ चाहो। जॾहिं मस्जिद में ईंदा नमाज पढ़ण वारा उहे ख़ुदा जा प्यारा बंदा जॾहिं नमाज जी नियत करे नमाज शुरू कंदा हुआ बस उन्हनि जो तवज्जो दुनिया खां कटिजी वेंदो हो, उन्हनि जो ताल्लुक ख़ुदा सां गॾिजी वेंदो हो। उहे दुनिया व माफ़िया खां बेख़बर बणिजी वेंदा हुआ। रब जो कसम उन्हनि जूं नमाज़ूं एॾियूं त बरकत वारियूं, उन्हनि जूं नमाज़ूं एॾियूं त दिल वारियूं नमाज़ूं हूंदियूं हुयूं जो सहाबाए किराम हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सच्चा गुलाम जॾहिं नमाज शुरू कंदा हुआ उन्हनि जा पेर सुजी वेंदा हुआ। नमाज़नि में क़ुरान जे हिस्सनि जा हिस्सा पूरा थी वेंदा हुआ लेकिन उन्हनि जी नमाज पूरी कान थींदी। किताब लिखनि था हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो भी इहो अंदाज़ हो जो पाण सगोरा जॾहिं नमाज शुरू कंदा हुआ उन्हनि जे अखियुनि मां पाणी ज़ारो कतार जारी थी वेंदो हो। उन्हनि जो ताल्लुक अल्लाह तबारक व तआला सां अहिड़े नमूने त क़ाइम थी वेंदो हो जो मुकम्मल तरह सां दुनिया खां ला ताल्लुक थी वेंदा। मुझे आका इनामदार हजरत अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन पंहिंजे अमल सां की इहो सबक ॾिनो त ए दुनिया वारो नमाज़ुनि जो सही मकाम इहो अथव जो जॾहिं तव्हां नमाज़ में अचो त सारी दुनिया खां ला ताल्लुक बणिजी वञो। अॼु असांजी नमाज़ बि आहे न पर जीअं कुकुर ठोंगा हणंदो आहे आयासीं ऐं वयासीं मुक़्तदी पढ़नि था नमाज़ गलती सां इमाम साहब 4 रकातुनि जी जाइ ते 3 रकातूं पढ़ायूं। हिकिड़ो मोतबर माण्हू पोइ अर्ज़ कई साईं तव्हां 3 रकातूं पढ़ायूं आहिनि। जी बाबा तोखे कीअं ख़बर पई त मां 3 रकातूं पढ़ायूं आहिनि? सुभाणे जी नमाज़ हुजे। जी ॻाल्हि इहा आहे त सॼे ॾींहुं दुकानदारी कंदो आहे,
دکان سومنی کا تھوڑا اگ میں بند کریں گے حاصل ہو نماز دے سمجھے جو حساب کتاب میں سومنی کی نماز میں کندو ہے تمہیں 4 رکعتوں پورو کندا اور مجھے حساب پورو تھی دعا اب 3 حساب جا پورا کیا نہیں کہ سو رہ جی ماں کے پکا تو 3 رکعتوں پڑھائیں گے وہ اثر بھی ضرورت ہوئی نا نماز میں مجھے دوستو وہاں نماز جیتا برائی کھاروں کے وہاں نماز جیتا فرش کا من خاصا کی حفاظت کرے انہی جو انداز کو بیوا اللہ تبارک و تعالیٰ فرمائے پنجے کلام مقدس میں ان الصلاۃ کانت علی المؤمنین کتابا موقوتا اللہ تبارک و تعالیٰ بے مقام تے فرمایا وقیموا الصلاۃ ولا تکونوا من المشرکین کافی مقامات پہ اللہ تبارک و تعالیٰ نماز کی تلقین کئی تے دنیا وارو نماز جو قدر کیو نماز کے سمجھن کی کوشش کیو نماز کی اہمیت کے پنجے ذہنن میں وہارو وہ بیا بھی فرض آہن حج بھی فرض زکات بھی فرض روزو بھی فرض پر جے کا اہمیت اللہ تبارک و تعالیٰ ان نماز وارے فرض میں رکھیا وہ اپن فرضن میں کانے اگر حجات رو سر دیوارن ماہوں تے ہر کہتے حج فرض کونے کو جے کو طاقت وارو ہوجے وہ ونی کرے حج کرے بینتے کو گناہ کونے بینتے کا ذمہ داری کونے بینتے کائی رزق کونے اگر زکات تو وہ بھی صاحب نصاب مانو تے وہ بھی دنیا دار مانو تے وہ بھی مالدار مانو تے غریب تے زکات فرض کونے جے روزہ تو روزو بھی 12 مہینے پر ہی نماز جے کا روزانو اللہ تبارک و تعالی جے دربار میں اساں کی ادا کرنی ہے تاکہ ابدائی معبود جے تعلق جے اندازے کی خبر پئے تاکہ بندو پنجے مالک خالق جے دربار میں اچھی کرے پنجے تعلق جو اظہار کرے رب جو قسم نماز جو وہ انداز جو کو حضور انور صلی اللہ علیہ وسلم کی خدمت کا ملے تو مجھے سائیں فرمایا الصلاۃ معراج المؤمنین اے ایمان وارو نماز مومنن جو معراج تھا معراج حضور انور صلی اللہ علیہ وسلم جن کے نصیب کیو اے معراج واری رات میں اللہ تبارک و تعالی مجھے آقا جناب محمد عربی صلی اللہ علیہ وسلم کے نماز جو تحفہ عطا فرمایا مجھے سائیں فرمایا جرے ماں معراج تے ویوں معراج واری رات میں اللہ تبارک و تعالی ماں کے نماز جو تحفہ دینو ماں تے 50 نمازوں فرض کیوں ماں جرے موٹی آیم نمازوں کون پڑھ گئی سائیں وہی کرے کچھ تخفیف کرایو حضور انور صلی اللہ علیہ وسلم جن اللہ تبارک و تعالی جے دربار میں موٹیا 40 نمازوں فرض کیوں 10 نمازوں کی تخفیف تھی پان وری واپس آیا موسیٰ علیہ السلام پری جو سائیں 40 نمازوں بھی مانو کون پڑھ دو حضور انور صلی اللہ علیہ وسلم جن وری بارگاہ خداوندی میں حاضر کیا وری تخفیف جلار کیوں وری 10 نمازوں بھی معاف کیوں اللہ تبارک و تعالی 30 نمازوں فرض کیوں موسیٰ علیہ السلام فرمایا سائیں 30 نمازوں بھی کون پڑھ دو حضور انور صلی اللہ علیہ وسلم جن وری بارگاہ خداوندی میں درخواست کی اللہ تبارک و تعالی وری معاف کیوں 20 نمازوں فرض کیوں موسیٰ علیہ السلام فرمایا سائیں 20 نمازوں کون پڑھ دو حضور انور صلی اللہ علیہ وسلم جن وری بارگاہ خداوندی میں عرض کیوں اللہ تبارک و تعالی 10 نمازوں انیا معاف کیوں باقی رگو 10 نمازوں کیوں موسیٰ علیہ السلام فرمایا سائیں ماہن جے پرکارن کا ما واقف یہ 10 نمازوں بھی کون پڑھ دو حضور انور صلی اللہ علیہ وسلم جن وری بارگاہ خداوندی میں درخواست کی اللہ تبارک و تعالی 50 ماں گھٹائے کرے 5 نمازوں کیوں لیکن اللہ تبارک و تعالی فرماؤ اے مجھا پاک پیغمبر ماں تو تے 50 نمازوں فرض کیوں ہانے تخفیف کرے 5 نمازوں کیوں تھن لیکن ماں تو کہ یہ بھی خوشخبری بدایا تو جے کو تنجو بندو 5 نمازوں کو تنجو منجن وارو ماں خدا جو بندو 5 نمازوں آرام سا پڑھ دو چنگے نمونے سا پڑھ دو دل سا پڑھ دو اے ماں خدا کے راضی کرن جے نیت سا مسجد میں ہیندو سر بسجود تھیندو مجھا پاک پیغمبر ماں تو سا وعدو تو کیا جے کو تنجے منجن وارو ماں خدا جو سچو بندو دھرتی تے 5 نمازوں ادا کندو ماں خدا ان کے 50 نمازوں جو اجر ۽ ثواب عطا کندس مجھا دوستو موسیٰ علیہ السلام عرض کیو سائیں 5 بھی کون پڑھ گئی حضور انور صلی اللہ علیہ وسلم فرماؤ 50 ماں 5 کرایوں تمہانے ودھیک اللہ جے دربار میں عرض کندے ماں محمد کی شرم تو تھے پاک پیغمبر صلی اللہ علیہ وسلم کے لفظن کے غور کرو
فرمایا تمام کے ودی کا حیات ہو اچے تمام پنجن میں کیڑی تخفیف کرا لیکن